छोकिरी तूं पंहिंजी तयारी करे अच। अॼु तोखे तुंहिंजे माइटनि वटि छॾणु हलंदुसि। जेकॾहिं हीअ उते वई त छा मारी कोन वेंदी? अम्मा वापसि वञण जो फ़ैसिलो सुनी जो आहे। मारी थी वञे त असां इन में छा था करे सघूं? मूंखे वापसि छॾियो, पोइ मां ॼाणा मुंहिंजी क़िस्मत ॼाण। तोखे वापसि ई छॾियूं था। तूं पंहिंजी तयारी करे छॾ। राति जी मानी खाइण खां पोइ हलंदासीं, ठीकु आहे? हाणे त तोखे ख़ुशि थियणु घुरिजे। ख़ुशि इन करे न जो नए सिरे सां वरी मसइलनि खे मुंहुं ॾियणो पवंदो। इन में तुंहिंजी काई बि ग़लती न आहे। तोखे चाकर खाना पाण इजाज़त ॾिनी हिते अचण जी। जेको बि मसइलो थींदो हुनखे चाकर खान ई मुंहुं ॾींदो। वैसे चाकर खाने जी बि का ख़बर न आहे हुनजे मथां अलाए छा गुज़रंदी हूंदी। तूं हुनजो फ़िकर न कर। हू ॻोठ जो चङो मुड़ुसु आहे। हू पंहिंजो पाण खे संभाले ॾींदो। तूं पंहिंजो सोच त हुते तुंहिंजी क़िस्मत जो कहिड़ो फ़ैसिलो थींदो। अलाह भरी कंदो। ही दर तुंहिंजे लाइ हमेशह खुलियल रहंदा सोणी। जॾहिं तूं पाण खे उते महफ़ूज़ महसूसु न करी त हिते अची वञजांइ। तोखे ज़िंदगी जी हर उहा ख़ुशी मिलंदी जंहिंजो तूं कॾहिं सोचियो बि न हूंदो। सुर छा था सम्झो तो राति अकबर खान छोकिरी खे वापसि वठी ईंदो। छोकिरी त हैदर हुनखे हर हाल में वापसि करणी पवंदी। हिकिड़ी छोकिरी जे करे छा अकबर खान सॼे राज बाग ॻोठ सां दुश्मनी कंदो? न को। सुठ छोकिरी जे वापसी अचण खां पोइ हुनजो मूंसां निकाह कराए छॾिजो। जीअं के ॻोठ वारे ॻाल्हाइण जो मौक़ो ई न मिले। सुठ इहे ॻाल्हियूं हुन बाद जूं पोइ सोचींदासीं। पहिरियों छोकिरी खे त वापसि अचणु ॾे। सुठ असांजे घर जो मसइलो आहे। असांजी गैरत ऐं इज़त जो मसइलो आहे। पहिरियां तव्हांखे इन ते ई सोचणु घुरिजे। हैदर पहिरियों मां सिर्फ़ु घर वारनि जी ज़िमेवारी सोचींदुसि छो त सिर्फ़ु उन्हनि जो ई ज़िमो मूं ते कयो। हाणे जेकॾहिं ॻोठ जो चङो थिया त ॻोठ जूं ज़िमेवारी बि मूं ते आहिनि। हाणे मूंखे उन्हनि जे बारे में बि सोचणो पवंदो। हैदर जेको राज भाग वारनि मूंखे चङो मुड़ुसु करे अॻियां कयो आहे। हाणे उन्हनि जे भले बुरा लाइ बि मूंखे सोचणो पवंदो। सुठ मां इहो नथो चवां त तव्हां ॻोठ वारनि जे लाइ न सोचो। तव्हां हुन लाइ भली सोचो, पर इहो यादि रखिजांइ त ॻोठ वारनि जी भलाई ख़ातिर मां पंहिंजी इज़त ऐं गैरत जो सौदो कॾहिं बि कोन कंदुसि। छा थो सम्झी वारस? छा थियो आहे छोरे खे? वॾनि सां कोई ईअं ॻाल्हाइबो आहे? वॾा सोणी हुन जे नाले सां जुड़िजी वई आहे। हैदर सोणी खे नथो छॾणु चाहे। वारस जेकॾहिं छोकिरी राज़ी थी थिए त मूंखे को मसइलो कोन्हे को, न को मूंखे को एतिराज़ आहे। पर इहो सॼे ॻोठ वारनि जे सलाह मसौलत सां या छोकिरी जे राज़ पे सां थी सघे थो। दादा मेरे सारे ॻोठ में मज़ो या हिते मज़ो धूल है ते मज़ो तो जड़ा नालती ते उन जो मज़ो हूंदो। अदा अन्न पिहाए जो अटो घर में ना है। अन्न पिहाए जो हा हली वञूं था पर हाणे सवारी जो बंदोबस्त थिए न। माण्हू अन्न गॾ ते पिहाइण वञनि असांखे पाॾे ते खणी वञिणो पवंदो। पाॾो किथां आणींदासीं? अरे रे इहो मुंहिंजे तरफ़ इशारा छा थो करी? तो तरफ़ न आहे न, तुंहिंजे पोयां पाड़े वारनि जो घर आहे न, उन तरफ़ थो इशारा कयां। पहिरीं ॻाल्हि पाड़े वारनि वटि पाॾो आहे या पाॾे ते अन्न कॾहिं ढो पियो आहे? पहिरां ॾियन हाणे कोन ईंदा कीअं सया? हल भला छो न ॾींदव? सिधी ॻाल्हि चवंदा त जॾहिं तव्हांजो पंहिंजो पाॾो घर में आहे त असां छो ॾियूं? पाॾो आहे किथे ॾेखार मूंखे। पर पुट मां सभु सम्झां थो जंहिंखे तूं चई पियो। सभई ॾिसींदी पंहिंजे भाइरनि जी बकवास। बकवास ना है, मजाक था कन। तू हरू भरू होश विञाईंदो ही। मूंसां चई त मजाक न कनि। अॻई असांजो मीटर फिरियो पियो आहे। असां तोसां ॻाल्हायो ई न आहे। असां पाण में सलाह था कयूं। हाणे पाड़े वारा स्कूटर त छा पर पाॾो बि कोन ॾींदा हाणे अन्न ढोअण जे लाइ। बे मां चवां थो पाॾे जो नालो हर हर न वठो। हाणे न मुचड़ा या तूं बि बेवकूफ़ भई हा गॾा खे पाॾो चवंदे चिड़ त लॻंदसि न। ॾिस सभु कुझु करे छॾनि गॾ कुता बिला सभु कुझु मूंखे करे छॾनि। को 3 ॾींहं गुज़रनि मां हितां निकिरां मुंहिंजी जान छुटे। दिलावर खान तव्हां मूं तरफ़ हरू भरू पंधु कयो आहे। जेकॾहिं चाकर खान मुंहिंजे साम्हूं हुजे हा न मां उनखे मारे उनजो लाश तव्हांखे मोकिलियां
अकबर खान तो में अञा एतिरी हिम्मत ही न आहे जो तूं सोट खे मारे उनजो लाश असां तरफ़ मोकिली। इन हिम्मत जी तोखे तॾहिं ख़बर पवंदी जॾहिं चाकर खान मूं तरफ़ ईंदो। हिते तव्हांजी जांच करण जायो आहे, तव्हां वञी कॾहिं हंधि जाचो, हेॾा पंध करण तव्हांजा अजाया आहिनि। मूं सम्झो त असांजो टक्कर कंहिं दलेर दुश्मन सां थियो आहे। इहा त असांखे ख़बर ई न हुई कि असांजो दुश्मन पंहिंजी नियाणी खे हथियार तौरु इस्तेमालु करणु थो चाहे। दिलावर खान, तूं हथूं ओरांगे रहियो आहे, ही मुंहिंजो तॾो आहे। जेकॾहिं मां चाहियां न त तोखे बथी कोठनि में बंदि करे छॾियां। हा जी, तो धोखे सां सोट खे क़ैद कयो आहे। मुंहिंजे सब्र जो वधीक इम्तिहान न वठ दिलावर। बहितर आहे त तूं हितां पेर ड्राए ॿीहर तॾहिं अच जाए जॾहिं तोखे पक्का सबूत मिली वञनि त चाकर खे मुंहुं मारायो आहे ऐं मां हुनजो लाश बि तव्हांखे ॾियणु पसंदि कोन कंदुसि। अकबर खान, हिन वक़्त मां वञा थो, पर यादि रखजी मां वापसि ज़रूर ईंदुसि। उन वक़्तु मां न, मुंहिंजा हथियार तोसां ॻाल्हाईंदा, हथियार। टे ॼाणे त मूंखे चाकर खान जा हथियार बि कोन सघिया, तूं तो वरी हथियारनि जी धमकी ॾे। चाला बादर खुशा यार, न ॼाण त हिन माण्हू जी मूं ते अलाए त कहिड़ी कावड़ आहे। जेॾीमहिल बि मिलांसि थो, हथ ॾियण जी कोशिशि कयांसि थो, ईअं डटायूं हलियो थो वञे। ईअं त नाहे जो सांवल खान जे मथां पग पई आहे त हिननि खे वरी पर निकिरी आया आहिनि। ओ यार सिक्कू, कहिड़ा हाल अथई? कुछ ठीक ठाक छो? ॿे ख़बर दिलशेर, अॼु भला वॾा वॾा तो भाकुर पायूं। यार सिक्कू, जॾहिं त सभिनि जे विच में दुश्मनियूं ख़तम थी वियूं, पोइ दिलि में गेर छा जो? तूं सचो आहीं दिलशेर, पर अञा बि कुझु माण्हू अथई जेके दिलि में गैर रखियूं था वठनि। यार सिक्कू, उहो केरु आहे जेको अञा ताईं मुंहुं सुॼाईंदो थो वठे? हा, रे सांवल खान खे हुनजी दांह ताजूं, उहो पाणे हुनखे सिधो कंदो। सांवल खान खे त रईस करे ऐं पग पराई आहे, पर अॻिते हली ख़बर पवंदी त छा थो थिए छा थो करे। यार सिक्कू, मञूं था त सांवल खान पहिरीं असांजो दुश्मन हो, पर यार हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाई, हाणे हू माण्हू नेक थिए। पाण खे नेक साबित करण जे लाइ नेकियूं करणियूं पवंदियूं आहिनि। दिलशेरी आहे त अॻिते हली ख़बर पवंदी त केतिरियूं नेकियूं करे चुको आहे, केतिरियूं नेकियूं कंदो। ॾिस रूडा, छोकिरी जीअं ई वापसि आई त उनजी ज़िंदगी जो फ़ैसिलो सांवर खान कंदो। जेकॾहिं सांवर चवे त सुहिणी जो निकाह हैदर सां कराईंदासीं त पोइ तूं छा कंदे? बाबा साफ़ साफ़ मां चवंदो सां, बाबा हैदर जी शादीअ में थियल आहे, छोकिरी त छा, छोकिरीअ जो वार बि कोन ॾींदो सांस। जेकॾहिं छोकिरी वापसि अचे ऐं उनजो उते जो उते निकाह सिकूं सां कनि त पोइ? या एकड़ बेकड़ वारियूं ॻाल्हियूं छो पिया था कयो? साफ़ साफ़ भाउ भेण मूंखे ॿुधायो न, क्लियर ॻाल्हि ॿुधायो त तव्हां चाहियो छा था? या मिण मिण पई थी पएव, या अंग्रेज़ी ॿोली मां त सम्झाई कोन थो। चओ छा था चओ, ॿुधायो। रूना, मां इहो थो चाहियां त सुहिणी जो निकाह शेरल सां थिए। जेकॾहिं तूं हिन रिश्ते में राज़ी आहीं त ॿई गॾिजी सांवर ते ज़ोर रखी उनखे मञाए था वठूं। अड़े ओ वापारी, वापारी मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झाए। हल साईं, तुंहिंजी ॻाल्हि खे था वठूं। हाणे छोरीअ जी भला मां बि राज़ी, इन सांवल मोड़ मारां खे बि राज़ी करे वठूं, मां वरी अशद राज़ी। पर हिन ॻाल्हि मां मूंखे कहिड़ो फ़ाइदो मिलंदो? रूंडा, हिकिड़ी ॻाल्हि ॿुधा, तोखे कहिड़ो फ़ाइदो खपे? कहिड़ो पेट में सूर अथई, हू ॿुधा। मां छोकिरीअ जा पूरा 5 ई 5 घणा थिया 10 लख रुपया वठंदुसि। 10 लख? अदा, ही मोह दाफे थो। असां न्याणी जो संग टकनि ते कोन खपाईंदासीं। टकनि ते कोन थो खपाया। बाक़ी 10 लख छाजा थो वठी? कॉल डिपॉज़िट जा पैसा थो वठां। सुभाणे मूंखे दिलशेर जे लाइ बदो वठणो पवंदो। मथां तव्हां छोरीअ खे मारियो कुटियो, कुझु त पैसा मुंहिंजे हड़ में हुजनि न। ॿीहर छोकिरीअ जो घर
आबाद करण जे लाइ चाहीं थो त पोइ तोखे इहो अमाउंट माना पैसा तोखे ॾियणा ई ॾियणा पवंदा। ॿेली असांखां इहो रिश्तो ॻरो आहे, जिथे वणई तिथे वञी छोकिरीअ खे खूह में उछ। असां तोखे कोन रोकींदासीं। मेरी तोखे कहिड़ा पट ॻाल्हाए थो, पेरनि थो चले त मूंखे चोरी वठ। खोटी बि ख़ुशी थी आहे त मूंखे मालिकनि सुञातो आहे। हज बाबा तूं चवे त दम ई कोन्हे। जॾहिं तूं शादी कंदीअ त तुंहिंजी पहिरीं दावत मां कंदसि। तुंहिंजी दावत ते त मां ज़िंदगी भर न ईंदसि। छो? तुंहिंजी दावत ते जेको ईंदो न उहो केॾी थो बणिजी वञे। तूं हिन जी दावत ते न अचिजां भली, असां तुंहिंजी दावत ते ईंदासीं सभई। पोइ त मां तव्हांखे दावत ज़रूरु ॾींदसि। हाणे अच छोकिरी, तुंहिंजो ॻोठ वारा तुंहिंजो इंतज़ारु कंदा हूंदा। कोमल, दुआ कजांइ। मुंहिंजी दुआऊं हमेशह तोसां गॾु आहिनि। अल्लाह जी अमान में। अचो। हीअ त हितां आज़ाद थी वई, हाणे तूं ॿुधाए त पंहिंजे कैदीअ खे कॾहिं हितां आज़ाद कंदीअ? जेसीं ताईं हू आण नथो मञे, मूंखां माफ़ी नथो वठे, मिनतू नथो करे, तेसीं ताईं हू कैद में हूंदो। मां चाकर ख़ान जे गुरूर खे ख़ाक में मिलाइण थी चाहियां अम्मा। जेको असांजे घर में घिड़ी असां मथां हथियार सिधा थो करे, उनखे सज़ा त मिलणु घुर्जे न। साल खान जेकॾहिं अकबर खान पंहिंजो वाइदो नथो निभाए ऐं छोकिरीअ खे नथो आणे त पोइ तव्हां छा सोचियो आहे? शरल हिकु त अकबर खान अहिड़ी ग़लती कंदो कोन, पर जेकॾहिं कयईं त असां पूरो ॻोठ पाण सां मिलाए उनजे मथां दबाव विझंदासीं। सावल चाकर खान जे लाइ छा सोचियो अथई? मूंखे पूरी पक आहे त चाकर खान अकबर खान जे क़ैद में ई हूंदो, पर हिकिड़ो मसइलो पहिरियां हल कयूं, पोइ ॿियनि मसइलनि खे पुॼी था पऊं। चाकर खान त पंहिंजी ग़लती जी सज़ा पाण पियो लोड़े, त इन में असांजो छा वञे? सौट ॻोठ जी इज़त जे करे असांखे सभु मसइला दरगुज़र करणा पवंदा। ॿियो त चाकर खान डूंगर खान जो पुटु आहे, वॾे साईं जे करे असांखे चाकर खान जी इज़त करणी पवंदी। हाणे हुनखे अकेलो करे बेयारो मददगार त करे नथा सघूं। हा समर खान, इहा हक़ीक़त आहे। असांखे चाकर खान जी बि मदद करणी पवंदी। चाकर खान खे दुश्मन खां त मारण कोन ॾींदासीं, पहिरियों हुनखे आज़ाद कराए अचूं, पोइ पाण में वेही चाकर खान सां बि निबिरी पवंदासीं। अकबर खान मञे ई नथो त पोइ असां हुनखे छा करे सघंदासीं? मञणो पवंदो। अकबर खान खे असांजी हर ॻाल्हि खे मञणो पवंदो। पहिरियों इन मसइले खे ॾिसूं, पोइ ॿियनि मसइलनि खे था ॾिसूं। पहिरियों हलो उतां किथे वेही हाणे सलाह मशवरो था कयूं। अचो। कोमल, मां त बिल्कुलु आज़ाद आहियां। जेकॾहिं मां हितां भॼी निकिरां त मूंखे केरु थो रोके सघे? ही असांजी कैद आहे, हितां भॼी निकिरणु एतिरो आसान न आहे चाकर खान। तूं सही थी चईं। हिकु दफ़ो जेको तुंहिंजी नज़रनि जो घायल थी वञे ऐं ज़ुल्फ़नि जो कैदी बणिजी वञे, उहो आसानी सां हितां निकिरी न आहे सघंदो। तूं मुंहिंजे नज़रनि ऐं ज़ुल्फ़नि जे जार खां भॼी त निकिरी सघीं थो, पर ॿाहिरि मां जेके तुंहिंजे शिकार लाइ बगड़ बीहारिया आहिनि, उन्हनि खां नथो बची सघी। हितां केरु कमबख़्त वञणु थो चाहे। हर आशिक जी मंज़िल महबूब जे दर ते अची ख़तम थी वेंदी आहे। सो मां बि पंहिंजे महबूब जे दर ते आहियां। हितां निकिरी काॾे वेंदुसि? तुंहिंजो ही इक़रार मोहब्बत मूंखे क़ाइल नथो करे सघे। कोमल, आशिक खे बसि दीदार घुरिजे, जेको दीदार कराइण जे लाइ तूं पाण हली ईंदी आहे। या खणी ईअं चइजे, तूं पाण हितां दीदार करे वेंदी आहे। जेकॾहिं ईअं न हुजे हा त पोइ छा तव्हां वटि नौकरनि जी खोट आहे? तूं पाण छो हली ईंदी आहीं मूं वटि? वॾो मगरूर पड़जी वियो आहीं। हाणे तूं मुंहिंजी आवाज़ लाइ सिकंदे। या त महबूब जी पहिरीं अदा हूंदी आहे त हू पंहिंजे आशिक खे सिकाईंदी आहे, केॾी महिल ॻाल्हाइण जे लाइ, केॾी महिल दीदार जे लाइ, केॾी महिल आवाज़ ॿुधण जे लाइ। ऐं आशिक बसि इल्तिजा ई करे सघे थो, ॿियो छा थो करे सघे? फ़िलहाल त मूंखे तोखे तड़पाइण में ॾाढो मज़ो थो अचे। जॾहिं हिन दिलि में तुंहिंजे लाइ रहम पैदा थी वियो न, त पोइ मां तोखे आज़ाद करे छॾींदसि। ऐं रहम न आयो त पोइ तुंहिंजो ठिकाणो छा हूंदो, इहो त तूं ॼाणे थो सघीं। इहा ई हिकिड़े आशिक जी कामयाबी हूंदी आहे।
त हू पंहिंजे महबूब जे दिल में पंहिंजी मोहबत जो मुकबरो वॼींदो आहे। अस्सलाम वालेकुम सावल। वालेकुम सलाम अबो। सावल मुआदे मुताबिक मां पेश थियो आहियां। भली आहे बुझियो छोकिरी फोटो कर अच्छा दे अकबर खान अचो तो उतां ते भाई कचहरी वेही था कयूं अचो। सावल मां ॿुधो आहे त तव्हां चाकर खान खे चंग मुड़सी तां हटाए छॾियो आहे। अकबर खान महिरबानी करे असांजे घर जे मसइलनि में जाती पाइण जी तूं कोशिश न कर। असां जिन मसइलनि जे करे हिते गॾु थिया आहियूं न उन्हनि ते ॻाल्हाए त बहितर आहे। इन लाइ मूं हिकु दस्तावेज़ ते शर्त लिखाया आहिनि। मुंहिंजे ख़्याल में त तव्हां उहे पढ़ी वठो वधीक पोइ था ॻाल्हायूं। सावल खान शर्तन खे थोरो वॾे आवाज़ में पढ़ो जीअं संगत खे ख़बर पए त अकबर खान कहिड़ा शर्त खणी आयो आहे। शर्त कुझु सख़्त आहिनि पर अमन खे बहाल करण जे लाइ अहिड़नि शर्तनि जी ज़रूरत पवंदी आहे। जेकॾहिं सख़्त शर्त न हूंदा न पोइ हर कोई उन जी भंजकड़ी करे वेही रहंदो। अकबर खान जे दुश्मननि में असां ॾाढो लोड़ियो आहे। इन करे असां चाहियूं था त हींअर असां हिन ॻोठ राज बाग में मोहबत जो उहो त बिज छटे वञूं जो हर कंहिं वटि रुगो प्यार ऐं मोहबत जी पोख हुजे। उन लाइ केतिरा बि सख़्तु सवाल छो न हुजनि या शर्तूं छो न हुजनि असांखे क़बूल। उहो इन लाइ त अकबर खान असां कंहिं बि सूरत में का बि अघ भराई नथा करणु चाहियूं। अकबर खान तव्हां सां कूड़ हणी वियो आहे। चाकर खान उन जी कैद में आहे। हा मंसूर खान उन राति सोट कावड़ में निकितो ऐं अकबर खान तरफ़ ई रुख कई। ॿियो त असांजो अहिड़ो को बि दुश्मन न आहे जंहिं सोट जी रस्ता रोक कई हुजे। ॿिए दुश्मन ते मूंखे यादि आयो त जाबर खान हिन महिल किथे आहे। मतां जाबर खान जे तरफ़ां चाकर खान खे नुक़सानु रसियो हुजे। हिकु त जाबर में एतिरी हिमत ई न आहे जो सोट जी रस्ता रोक करे। ॿियो त सोट हितां ओचिदो निकितो जंहिंजी ख़बर जाबर जे मलाइकनि खे बि न हुई। पोइ पक सम्झ त इहो कमु अकबर खान जो आहे। मंसूर खान सोट चाकर जी जांच जो कमु मां तुंहिंजे हवाले थो करियां। मूंखे सिर्फ़ु इहा पकी जांच करे ॾे त अकबर खान सोट खे किथे ऐं कंहिं जाइ में क़ैद रखियो आहे। सिर्फ़ु एतिरी जांच मूंखे कराए ॾे। बाक़ी सोट खे आज़ादु कराए वापसि वठी अचणु मुंहिंजो कमु आहे। अकबर खान वॾो शातिर दिमाग़ वारो माण्हू आहे। दोस्त त सॾाए थो पर बाना बि कंहिं ते भरोसो नथो करे। वरी बि मां पूरी कोशिशि कंदुसि त उन राज़ खे ॼाणे वठां। सिर्फ़ु हिकु चकर मूंखे ख़बर पइजी वञे। बाक़ी जेकॾहिं दोज़ख जी बाहि अकबर खान जे ॻोठ मथां न किरायमि त मुंहिंजो नालो बि दिलावर खान न आहे। अगभराई कंदड़ धुर ते 50 लख ॾंड ऐं 2 संग चटियूं हूंदियूं। इहो सिर्फ़ु मामूली झेड़े ते लागू हूंदो। ऐं शर्त नंबर 2 जेकॾहिं झेड़े में के माण्हू ज़ख़्मी थी था पवनि ऐं तमामु सीरियस हालत में आहिनि त उन जो ॾंड 1 करोड़ रुपया ऐं 2 संग चटीअ में हूंदा। ऐं शर्त नंबर 3 जेकॾहिं इन झेड़े में को माण्हू मरी थो पए त उन मुअल जी खून बाह हूंदी 2 करोड़ रुपया ऐं 2 संग चटियूं। हाणे जेकॾहिं इन्हनि शर्तनि ते तव्हां मुतफ़िक़ आहियो त पोइ इन दस्तावेज़ ते सही कयो सावल खान। मुंहिंजी सही थियल आहे। अहिड़ो दस्तावेज़ मां पाण वटि रखंदुसि ऐं उन जी कापी तव्हां वटि बि हूंदी। हिते अमन कराइण लाइ अकबर खान इहे सख़्तु चटियूं सख़्तु ॾंड रखणा पवंदा तॾहिं ई अमल थींदो। पर अकबर खान जेकॾहिं इन शर्तुनि शराइतुनि ते अॻिली धुर अमल नथी करे
त पोइ इन शर्तुनि खे पूरो करण जे लाइ अॻिली धुर खे कीअं मजबूर कयो वञे? अकबर खान इहा बि त का वज़ाहत नाहे लिखियल हिन में। इन जे लाइ दस्तावेज़ ते सही करण खां पोइ धुरियुनि जे विच में भलो साईं रखी उन ते वाइदो करणो पवंदो। छा इहो तोखे मंज़ूर आहे? सुठी ॻाल्हि आहे अकबर खान। फ़िलहाल त दस्तावेज़ मां पाण वटि थो रखां। सुभाणे सॼे राज भाॻे घुराए उन्हनि खे सभु कुझु ॿुधाए शर्तूं शरतूं जे साम्हूं रखी पोइ कुझु मां तव्हांखे जवाबु ॾेई सघां थो त करिणो छा आहे। पर जेकॾहिं सभु इन ॻाल्हि ते मुतमिन थी था वञनि त पोइ हिन ॻाल्हि खे अॻिते वधाईंदासीं। छो त हिन सभिनी शर्तुनि खे मञणु मूं अकेले जे वस जी ॻाल्हि त आहे कोन। इन लाइ पूरे ॻोठ जो मूंसां मुतफ़िक़ हुजणु ऐं मूंसां गॾु हुजणु लाज़मी। तकड़ मूंखे बि कान्हे का सावल खान। ॾींहुं लॻे 5 लॻनि मुतफ़िक़ थी करे मूंखे ॿुधाइजो। चङी ॻाल्हि आहे अकबर खान। त पोइ ठीकु आहे। बाक़ी मसइले खे अची तव्हांजी ओताक ते वेही हल कंदासीं। मूंखे तव्हांजे अचण जो इंतज़ारु आहे। अचो। असांखे त पक ई न आहे त अकबर खान पाण वठी अची तव्हांखे हिते छॾे वेंदो। मामा मां हुननि जे घर में रही हुयसि। हू बुरा माण्हू न आहिनि। मां तो रुगो उन्हनि जो ॿाहिरियों लिबास ॾिठो आहे। केर बि कंहिंजो अंदरि फलोरे नथो सघे। शैतान माण्हू शिकिल में ज़ाहिर हूंदो आहे। ॿुध इहो भला इशारो मां पंहिंजो पाण ॾे सम्झां छा? यार बाबा तूं पाण ॾे छो थो सम्झी? इहो लफ़्ज़ अम्मा मामे खे बि चई सघे पई। अब्बा जंहिंजो जेको किरदारु हूंदो आहे न उहो इशारा पाण ॾेई सम्झंदो आहे। हाणे तारा गोल तारा हाणे इहा रन बि मुंहिंजे अंदर खे फलोरे वेठी आहे त मां शैतान आज़म हा। जेकॾहिं तव्हां पाण में विढ़णु बंदि कयो त अमां सोणीअ खां वॾा जा हवाला वठूं। मामा इहो मां तोखे सुभाणे ॿुधाईंदमि। बाक़ी हिन वक़्तु अम्मा ऐं बाबा जी धमाल शुरू थियण वारी आहे। तव्हां वेही हिन धमाल ते कंध हणो, मां वञी आराम थी कयां। हाशिम चोरी छा चई त असांजे धमाल जो वक़्तु थियो आहे। उथ त भला रोज़ी कयूं। सच त चवे थी न तुंहिंजो वात बंदि थींदो न वरी मुंहिंजो। त पोइ असांखे पंहिंजा कन ई बंदि करणा पवंदा। ओ मामा कन लाइ कप पंहिंजे खीसे में रखंदो कर। कई आई वेले कम अची वेंदई। तूं सम्झो त छोकिरी वापसि ईंदी सावल खान पंहिंजी चंग मुड़सी ॾेखारण लाइ छोकिरी खे पंहिंजे घर में रहाईंदो। बाबा सावल खान ॿार नाहे, हू सभु कुझु सम्झे थो। इन अमल करण सां ॻोठ वारनि जी दिलनि में नफ़रतूं पैदा थी वेंदियूं। उन जे करे हू सॼे ॻोठ में नफ़रतूं फैलाइण नथो चाहे। पुट पोइ त हे चाकर खान खां 100 भेरा भलो आहे। अमा सावल खान भलो त आहे पर ॻोठ वारा बि त उनजो साथ ॾियनि न। अमा ही कुझु ॾींहं साथ ॾींदा पोइ जीअं रईस चाकर खान ज़ाहिर थींदो न त पोइ अधु जो अधु ॻोठ उन तरफ़ वेंदो। पोइ असांजे ॻोठ में चंग मुड़सी जी पग ते वरी छिक छिकां पई थींदी। पुट सिकंदर हर माण्हू जी तबियत हिकु जहिड़ी न रहंदी आहे हिन मुआशिरे में। के अमन पसंदि बि हूंदा आहिनि, के वरी फॾाई जीअं इहो निभागो रूंडो। बाबा जानी अमन परस्त माण्हू त चंद अथई, सिर्फ़ु आङुरनि ते ॻणण जेतिरा। बाक़ी फॾाइण जो त हिते बाज़ारूं भरियूं पयूं अथई। जेकॾहिं ईअं न हुजे न त हिते अमन नथी वञे। समूरी जहालत आहे अबा। असां पाण में विड़ी विड़ी तबाह थी विया आहियूं। पुट सिकंदर असां त सभु तबाही जे पोयां पिया वञूं, पोइ ॿिनी ॻाल्हि खे कोन था सम्झूं। सचो ई बाबा जानी तूं सचो आहे। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।